में गुहा जयंती होथे कहिके। चलथंव, काबर अब्बड़ दिन में महूं दीदी घर जात हंव गा। कुछ सामान ला धर के जाथंव कहिके महूं सोचे हंव। अई सामान ला धरे धरे जात हंव। अरे बाप रे, भयंकर मेला लगे हे, मैं सोचे नइ रहेंव। अउ रामायण घलोक होथे कहत हे, एक हफ्ता ले मनमाने दीदी घर आहूं अउ अच्छा रामायण ला सुनहूं। चल भई, या बने बने भांची, वहां दूरिहा ल देखत हंव, पांव परत हंव। मैं वहां दूरिहा ल देखत हंव। अउ दीदी कहाँ हे बता देबे, खाना बना के राखे रही। अइसे ले चल जात हंव भांची, मैं सामान ला बेचहूं तहन आहूं। चल गा, बिचारी भांची ल बोल डारेंव खाना बनाए बर, अउ खाना बना के राखे रही हमर दीदी ह। जहूं अउ खाहूं, एला पहिली सामान ला पहिली बेच लेथंव, बाजार डहर जाथंव। ए दे दाई हो, महूं अब्बड़ दूरिहा ले आहंव जंगल राज ले। तोहर गांव में गुहा जयंती मनाइस कहिके नेवता दे हे, त छोटे मोटे सामान ल महूं धर के आए हंव। अउ मोरो रिश्तेदारी रथे, कति करा हे दिखत नइ हे। या वहां तो बइठे हे। पांव परत हंव भांचा। माय पिल्ला भांचा। बने हो। बिहना जुआर आहूं तोहर घर। जुगाड़ बर बोल दे रबे घर में। ले भांचा बिहना कन आहूं। मोरो सामान ल बेचे बर जात हंव। यहा, भारी धुरिहा बइठे हस ममा दाई, पांव परत हंव ममा दाई। यो। कइसे ढंग के ममा दाई ये भाई, लजा जाती है। ए ममा दाई, कति करा घर हे वो तुंहर, पूछे बर आए हंव, चाहा पिए ल आहूं बिहनिया ले। ओ आहू हा, लजाती है यार हमर ममा दाई हा। भारी धुरिहा ले आए हंव जी, वहां खल्लारी राज कोलदा लागे महासमुंद जिला, तुंहर गांव मड़ई मेला होथे किहिस त लो जला सामान ला धर के, इहां हमर झन सगा रथे जी, कति करा बइठे हे कथंव, चिल्ला के देखन दे। ए भांटो, ए डहर तो सबो झन दीदी मन बइठे हे जी। ए भांटो, यहू डहर नइ हे, यहा दे बइठे हे, बने बने भांटो, तहूं आ यार, पांव परत भांटो, बने बने घर डहर, अउ दीदी हा, आ नाचा देखे ली, हां, काली तुंहरेच घर चाहा पी के जहूं मैं बता देत हंव। चल गा, भारी मड़ई मेला लगे हे, कति करा पसरा लवा कथंव, ई करा चिल्ला के देखन दे, एको झन लेवाय ल आ जाही त। चल गा, अतका झन क्या हे? अरे सामान ला धरे धरे बुलत हंव। अरे सामान ला नइ चिल्लाहूं, नइ बताहूं, त कोन ह जानही, हे ना भाई? त तेकर ले एक बार चिल्ला के देखथंव मोर सामान ला। अरे ले साले! बता साले! मैं रे साले! अतका चिरमोर चिल्लाथे। अरे काकरो गोठ ला कोई नहीं समझ पाथे। अतका मेला मेड़ाई में बाबरा चिरमोर नहीं बने ये दहा। ओ दहा जाथंव मोर सामान ला धर के। भारी भीड़ लगे हे भांचा, रंग रंग के बेचइया आहे जी। चल गा, एक घांव चिल्ला के देखथंव, काबर इकरे ले सामान ला धरे हंव, इही दहा चिल्लाथंव। अरे ले साले! बता साले! त मैं काबर ठेलहा रहूं तेकर ले, मैं रे साले! ए जी, ए। काय जी? कैसे? कैसे? ते मोरे आगू म आके मैं रे साले कबे जी। वाह। त मैं मोर सामान ला कन्हो करा चिल्लांव जी, तोला काय करना हे? त तोर सामान ला बेचे बर ते ओती चिल्ला ना गा। वाह। ए काकर गाँव ये जानथस? काकर गाँव ये? ए हमर दई के दई, दई के दई, दई के दई, दई के दई, ओकर डौका गाँव ये। हमीच बेचबो। अच्छा। हाँ। अउ ते जानथस काकर गाँव ये? काकर गाँव ये रे? हमर बाबा के बाबा के बाबा के बाबा के ओकर डौकी के मइकी गाँव। ए खोरवा। हमू बेचबो। ते सोझ बाय राख एक ठन, ओहू गोड़ ला टोरी दुहूं मैं बता देथंव मैं। कैसे करबे? कैसे, इही फटिक के मारहूं जानदार पे। सकबे? सकबे करत। अरे रहा, रहा। अरे तुमन झगरा काबर होत हो यार? देख ना भैया। कैसे? सुंदर मजा के मोर सामान लेकर चिल्ला के बेचत हों जी। हाँ, हाँ। अब मोर करा काय कहाथे? बता साले कथे। या। ते तो बड़ा विचित्र आदमी हस यार। ए देखा, सामान धरे सुंदर कले बेचत हे, ठीक करत हे। हाँ। धुरिया म जाके बेचतिस, मोरे तीर में आके मैं साले। अरे, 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 मैं समझ गया। हाँ। तुमन सामान धरे हो। हाँ। पसरा वाला हो का जी? या, हमन हाँ गा, पसरा वाले हरन। अरे, तुमन दोनों कोई झगरा होत हे। हाँ। दोनों झगरा में तीसरा फायदा देख, ठेला वाला कतका मजा मारत हे। यहाँ, सही बात हे भैया। तहू सामान बेचइया जी? अरे झन पूछ भाई, तुमन ला देखेंव ना। काय बेचत हस? मोला के हे? हाँ। ला साले। या। बता साले। या। त महू थोरे कहीं कहाथों जी, मैं रे साले। ये तुंहर चक्कर में बिचारी हमर भांची ह देखत होही खाना बना के। अब्बड़ लेट होथे भैया। इसने में नहीं बना, अपन अपन अलग अलग जगह जाके बेचो। सही बात कहत हस, झगरा होगा तो मजा नहीं आए। चल ठीक हे, लेन देखथन काकर पहिली बेचाही ते। अरे जब पहिली बेचही वो पार्टी दिही। हाँ, ले, ले, अरे चल, चल ठीक हे। लेन देखथन। चल न दई, देख तो बघमरा के भैया बना, आहू बहिनी, जयंती में आहू के हे। अरे हमर बहिनी मन तो देख, अभी नहीं आए हे। अई संगीता, अई नहीं सुनस का? अई का होगे दीदी, का अई? अई कैसे आ? हमला कतका सुंदर नेवता दे हे ते अभी आत हस। त कैसे करबे आ दीदी, घर के बुता में नहीं भुला गे रही हो। घर के बुता में भुला गे रही? हाँ। अउ बिजली कहाँ हे? अई बिजली नहीं आई। नहीं आए, ले जल्दी बला बहिनी, फिर जाबो। ले ठीक हे, मैं बला के लात हूँ। हाँ, ले जा। ए बिजली। अई का होगे दीदी, का होगे? अई चल ना या, बड़े दीदी बुलात हवय। अई कहाँ जाबो या? अई मेला देखे जाबो या, भागवत सुने बर। कोन गाँव के या? अई कोन गाँव के ते नहीं जानत हस का या, तोला बताई। अई चल ना जाबो या। ले चला। हाँ या। सही बात हे। ठीक हे, ले अइसे कर बहिनी। हाँ। ते हा भैया घर बर कहीं सामान लेके आ जा, फिर मैं आ जाहूँ। ले चल ठीक हे दीदी, मैं जात हँव सामान लेके आत हँव। हाँ। कइसे भांची, बिहनिया का हे तुंहर गाँव मड़ई मेला होथे कि एको झन पूछत नइ हे, काय बेचत हे तक नइ कहत हे गा। चिल्ला चिल्ला ढेंठू तक पिरा गे। अरे 12 बज गे अउ सामान बेचात नइ हे। अरे मोर बिचारी भांची देखत होही, मोर इंतजार करत होही। तेकर ले एक घाव चिल्लात हँव, तहन जल्दी जाहूँ। अरे बेचही त बेचही, नइ बेचही, एकर पीछे थोड़े रहूँ। अरे ला साले! या। बतासा ले! या। एकर मन के बात हे, तेकर ले मैं काबर ठेलहा रहूँ, तेकर ले मइर साले। चल दे, बड़े दीदी केहे हवय, सामान लेके आ जाबे कहिके, तेकर ले मैं जल्दी सामान लेके आ जात हँव। काबर टाइम होही ना, त दीदी ह खिसियाही, तेकर ले जल्दी मैं सामान ले लेत हँव। हे दाई वो, जेती देख ले तेती कचाकच ही मानसी, कत्ती डहर जाव त अइसे लागत हे, ये ददा रे। रेंगे के ठौर ह नइ मिलत, कत्ती चोभा म जाव या मैं हा। अई, ये कोन ए या? का धरे दई? राया इहिच ला पूछ लेथँव। ए गा। अई, कइसे नइ सुनत अइसे लागथे यार। ए गा। कोन, मोला चिल्लात हस वो? हाँ गा, तोला चिल्लात हँव। का होगे? अई ते पसरा वाले अच का गा? हाँ, मैं पसरा वाले हँव। का धरे हस? मोला पूछेस? ता? बतासा ले। का केहे? बतासा ले। कस रे तो नास होय। मइर साले। रात हो जी। ददा रे। हाय। बापा रे मार। टूरी इतना मार मारे, इतना मार मारे, देखत हस। फोकला ओदर गे गा। आय, मोर गोड़ सोझिया गे। 5 लाख खर्चा करे भांचा, 5 लाख। तोरे अतके बड़ रहे भांचा, हमर सियान नानचुक डुगडुगी ले रहिस हे। ओला सीखत रहे, सीखत सीखत झपा गे खप ले चौरा में। चौरा में झपा गे खप ले, मोर गोड़ टूट गे रट्ट ले। 5 लाख खर्चा करे, मोर गोड़ ठीक नइ होइस भांचा। आज ये टूरी मोला एक लात मारिस, मोर गोड़ ह ठीक हो गे हे। ए टूरी। काय टूरा? ते कइसे? काई? ते कइसे मोला मारे? ते कोला साले केहिस? मैं तोला साले नइ केहे हँव। त कोला केहिस? मैं मोर सामान ला बेचत हँव। कइसे केहिस? बतासा ले। ले, कहा तेरी कात बहिनी हो बतासा ले कहिके, तेला सोच बताहूँ या? ले बता तो। सुनत हस वो? काई? मोर सामान ला बेचत हँव। कइसे? मैं बतासा बेचत हँव वो। अई ते बतासा वाला अच गा? बतासा वाला हरँव वो। त ओला सुनता कहिते, ले बतासा ले, ले बतासा ले, अइसे नइ कहिते। त अतेक भीड़ भाड़ हे सुनत हस। हाँ। अतका भीड़ में मैं हा, ले दीदी बतासा ले, ले भैया बतासा ले, कहूँ कोनो समझही? नइ समझय। ओकरे सेती महूँ सरमेट्टा चिल्लात रहेंव वो, बतासा ले कहिके। अइसे का? तब? ले गा, मोर से भोरहा होगे, माफ कर देबे मोला। ए टूरी। काई? ते भोरहा मोला मार देस। त कइसे कर डरबे गा? अगर तोर हिम्मत हे रे, हाँ। मोला छू के देखा। ये ले। सही में छू दिस गा। ए टूरी। काय टूरा? ते मोला छू देस। हाँ। अगर तोर हिम्मत हे, हाँ। पटक के देखा रे। तोला? हाँ, मोला। महूँ हा कोलदा के टूरी आँव। अई, अरे गरे नइ आँव जाने। ले आ, ले। ददा रे। ए टूरी। काय टूरा? ते मोला पटक देस। हाँ। ते मोला पटक देस। हाँ। अगर तोर हिम्मत हे, लदक के देख। चल रे। ए टूरी। काय टूरा? ते मोला पटकत रे। हाँ। अगर तोर हिम्मत हे रे, उठा के खड़ा करके देख। तोला? हाँ, मोला। महूँ सवाइन हँव, देखे रे हिम्मत ला। आ, तोला उठा। दे तो रे, ले। भारी पावर हे भांचा तोर मामी के। ए टुरी। काय टुरा? ते मोला खड़ा कर देस। हाँ। अगर तोर हिम्मत हे। हाँ। अगर तोर हिम्मत हे। हाँ। एक घांव डौका कहिके देख। चल रे। चल गा। अरे सामान तो बेचात नइ हे, लेकिन यहाँ 12-1 बज गे, अउ कतका जान ले बेचहूँ? अरे भूख के मारे मरत हँव, एक घांव चिल्लात हँव तहन जल्दी जहूँ। अरे ला साले! अरे वही दा आथे तइसे लगथे। आओ दीदी हो, आओ। ये दई, मोला दीदी केहे रिहिस बजार जाके के, अउ बजार में सब बहुत साल के, कोनो कुछु डाहर नइ दिखत हे, ना आगू नइ दिखत, ना पाछू डाहर दिखत हे। अउ काला लेवँव मैं ह दई, अउ कोनो हटरी वाले को झन नइ दिखत हे, पसरा वाले मन दई, काला करँव मैं ह? अई, एको नइ दई। कोन जनी पसरा ले आवाज दे देखँव, नानी चंदी कर दई बाठवा। अई ये बाठुल, कइसे भैरा का भी नइ हे वो? भैरा हे नहीं। अई ये चिरपोटी। या! दू दी घांव होगे चिल्लात, कन्हू ओय नइ कहत हे। अरे हो सकथे बिचारी भूले भटके होही, मैं ह पूछ लेथंव। ए नोनी! काय? इति आ ना। बता ना। अरे तैं कहाँ जाथस वो? मोला कहिस गा? हाँ। मैं तो बजार जात हँव गा। तैं बजार जाथस? हाँ। ए सुनत हस नोनी? काय? अतका जान के मैं ह पसरा लमाए हँव। हाँ। ओको कन तोर लइक होही सामान ले लेते कथों। अई, ते पसरा वाले अस का गा? मैं पसरा वाला हँव नोनी। ये दई, अब्बड़ जोर के तुम खोजत रहेंव गा मैं ह। अइसे? अई, सुनत हस गा? हाँ। तोर पसरा में काय काय धरे हस कथों गा? ला साले! काय केहे? ला साले! कस रे गड़ौला बाटवा बाटवा। ए टुरी। काय टुरा? तोर हिम्मत कइसे होइस मोर हाथ ला छुए के रे? अई, ते कइसे मोला साले कहि देस गा? तोर मुंह खजवात हे, तोला साले केहेंव। अई, तोर मुंह खजवात का हे? तोला साले केहेंव मैं ह। त कइसे नइ केहे, किस ना बहिनी हो? या, इकर गौहा बन जाव। राह देखत हँव, कइसे गौहा बनत हँव। एम काय धरे हँव जानथस? काय धरे हे? लासा धरे हँव नोनी, लासा। लासा धरे हे? हाँ। अई, उhin सोघा नइ कहि देस गा, लासा धरे हँव नोनी कहिके। अरे भाई, अतका बीच बजार में काकरो गोठ ला कोई नइ समझ पात हे। हाँ जी। एक आध झन ग्राहक आ जाही कहिके जोर से चिल्लाएंव नोनी। अई, ओकरे सेती मन भोरहा होगे का गा? अरे तोला भोरहा होगे ते कही। अई। ए सुनत हस? बता ना। अरे ले लेना जी। अई, आधा पाव दे देना। आधा पाव? हाँ। हे भगवान, ये तो गरीबहच पाल्टी। अरे, एक पाव धरे हँव, आधा पाव तोला दुहूँ, आधा पाव माछी झुमात रहूँ ना। अई, सुनत हस गा? काय जी? मोर दीदी मन आधा पाव बर पइसा दे गा, जादा नइ देही। एक काम कर ना। हाँ। ए बागमारा मोहित हमर भांची हवे। अई, ई तोर भांची? हमर भांची हे, चिन्ह ले रा। हाँ। इही बजार में आबे, अउ दे देबे, कथों। हाँ जी, ले बन जाही। बन जाही? हाँ। ये ले। दे। अरे लगथे टुरी ईमानदारी हे, बढ़िया एकर। ए सुनत हस जी? बता ना। अरे तोला मैं नइ जानत हँव। हाँ जी। अरे मोला तैं नइ जानत हस। हाँ। तोर का नाम हे जी? मोर नाम ना के जी? हाँ। मोर नाम तो बिजली हे जी, बिजली। अरे ये बिजली! काई? एक अर्थिंग ला सटा लो ना जी। चल। ए बिजली। काई? अरे पगली, जब ले तोला देखथों ना। हाँ। मोर मन कुछ कुछ होथे जी। अइसे का? हाँ। सुनत हस पसरा वाली? हाँ। महूँ तोला जब ले देखेंव जी, तब ले महूँ कुछ कुछ लगथे जी। बिल्कुल जल्दी आबे ना। हाँ। बाय। Bye bye. Love you. Love you. चल नदी, देख तो टुरी मन ला गे हावे तो गे छाबे। अउ महूँ एक झन बाच गे हँव, तेकर ले भइया मोला अइसे सामान मंगा हे, पता नहीं उहाँ के बजार में आथे धुन नहीं, तेकर ले जात हँव मैं हा, घूम के देख लेथँव। सबके बेचा गे दीदी हो, अब मोर पुछइया नहीं। काबर आजकल प्लास्टिक के जमाना हे, इसने इसने कोन पूछी? तेकर ले घर जात हँव भइया, अब नइ आँव आज के बाद इहाँ। तुँहर गाँव में भट्ठी कति डहर हे जी? पियत पुआत घर जाहूँ, मोर दिमाग खराब होगे, एको झन लेवाल नइ आए हे आज। अरे दास रे। ए दई, ई कोनी कथों? इही ले वो अउ यही कस लागथे। अउ लगथे, अंधियार में मोला पहचान नइ आथे। भारी सुंदर हे जी, माँ कसम। अई, ये कइसे करथे दई? अई, ये ला का होगे कथों? अई, अई, ये कइसे करथे कथों? अई, ये बइहा भुतहा हे का दई? अई, ये कइसे खजुवाथे दई। आई, ये दई, अब कोई होही, पूछ के देखथों। आई ये गा। काय टूरी? ते मोला देख के कइसे करत हस? काय करत हों रे? मोला देख के काबर इशारा करत होबे गा? अरे आँखी म कचरा पर गे हे, तेला साफ करके देखा दे टूरी। ए गा। काय? सोझ बाय तोर आँखी रखना हे त रख। कइसे कर ले? नहीं तो तोर दूनों आँखी ना कोचक दिहों। मोर आँखी हे, चाहे मैं एती ल बंद करों, चाहे एती ल चालू करों। ये टूरी ल का होत हे रे? आई, त मोर डहन ला देख के करबे, ओती देख के नहीं ए टूरी, हाँ? तोला तिहा ना तिहा जा, हम कहीं कर हमर आँखी ला। ये कइसे करथे का तू? आई। कसम। अब ये बाजार में त एके झन घूमथे, तेकर ले पूछ के देखथों का? आई ये गा। या, मोला कहे का जी? हाँ। हाँ, काय, काय? आई सुन ना। काय? ते काय बेचत हस का? अच्छा, मोला कहे? हाँ। मइर साले। कस रे बेसरा। ये दाई, ये कइसे करथे दाई? ये टूरी! आई काय गा? मोर सामान ला फोर दे रे। का? मोर सामान ला देबे दे रे टूरी। ये कइसे करथे दाई? आई, ये कइसे करथे दाई? का? मोर सामान ला काबर फोरे रे? आई ते के गा? ले दे के दू ठन बना रहे हों रे एक महीना में रे। आई। तहू ल फोर दे। ते इला केहे? त का तोला केहेंव रे टूरी? मोला मइर साले कहिके मैं हा मार परे तो फूट गे गा। ए दे टूरी। हाँ। ते का बेचत हस के? हाँ। धरे रहेंव तेला ते केहेंव रे मइर साले ले। आई। हाँ। उही ला कथे गा। हाँ। सुंदर हंडी ले लो, मटकी ले लो कहिके। ए दे टूरी। हाँ। हंडिया अलग होथे, मटकी अलग होथे, मटका अलग होथे, अउ मइरसा अलग होथे रे टूरी। त मइरसा धरे हों तेकर सेती मइर साले ले केहेंव। अभी ते मइरसा कहिके चिल्लाबे ना, हाँ। कोई नहीं समझे। अभी ना हंडी चलथे, मटका चलथे। ए टूरी। हाँ। ते घुमा फिरा के बात मत कर, मोर पैसा दे, मोर मइरसा के। का? मोर मइरसा के पैसा दे। आई, त वो तो धोखा से फूट गे गा। ते जान। ई कइसे करथे का तू? अब वो काई गा? कहा टूरी? आई, वहाँ झूलत हे। एला नहीं जानस रे टूरी? हमर दहा जंगल इलाका वाला। हाँ। त टावर नहीं बताय, त मैं मोबाइल के टावर ला रखे रथे, घूमत रथों रे। का? मोबाइल धरे हस? आई, दुनिया भर के टावर ह ऊपर तन टंगाए रथे। हाँ। अउ ये टावर का नीचे तन झूलत हे गा। आजकल सरकार मन सब योजना ला पानी वाला तरी तरी जात हे, नल जल तरी तरी जात हे, लाइन वाला जात हे, टावर मन तक जात तरी तरी, एक बजे हमू ह तरी तरी। हमरो जात हे। ए टूरी, हाँ। ते घुमा फिरा के बात मत कर, मोर पैसा ल दे। आई, कतका लागही गा? कतका मांगों भांची, फोरे बर त फोर डारिस। 1000। इतिया। हाँ, काई गा? बइठ। हाँ, ले काई। अब तोर करा का पैसा कौड़ी लुहूं रे, तेकर ले एक काम कर। का? एक बेर नहीं। हाँ। एक बेर। हाँ। अरे एक बेर पप्पी दे दे। चल हट ना। देख ले दई, ये बतासा वाली कहाँ चल दिस? ए गा बतासा वाली। काय हो? ले न गा, कतका कन धरे हस? ते कतका कन लेबे? मैं तो आधा किलो लुहूं गा। मोर कर 1 किलो बस बाचे हो। देख गा, मोर बहिनी आधा किलो मंगाही, अउ 1 किलो लेके काय करूं? मोला आधा किलो के जरूरत हे। अब ते आधा किलो लेगबे त आधा किलो में का करहूं? त आधा किलो तोर घर लेग जाबे। एक काम करबे। हाँ। आधा किलो ते ले जाबे। अच्छा। आधा किलो ल भांचा घर छोड़ देबे। हाँ, त पैसा मांगही त? बिहना जुआर जाहूं, आधा पियाही होगे। अइसे का? हाँ। ले चल गा। ए टूरी। काए? सुनत हस? काए? अब तोर नाम तो बता दे। आई, मोर नाम ला पूछे गा? हाँ, तोर नाम। मोर तो नाम ना प्रियंका साहू गा, प्रियंका साहू। बिकट सुघर नाम हे पगली। ए टूरी। फिर का होगे गा? ए, सुनत हस? हाँ। अरे का का, तेला सुन तो ले ले। का कहत हस? अरे थोकन तीर में तो आ। ले काई। ये मोला निक लागे रानी। का? लाली लाली लुगरा तो। ए मोला मोहि डारे का गा। हिली डुली रेंगना ह तोर। ये मोला निक लागे रानी, लाली लाली लुगरा ह तोर। ये मोला निक लागे रानी, लाली लाली लुगरा ह तोर। मोला मोहि डारे का गा, हिली डुली रेंगना ह तोर। मोला मोहि डारे का गा, हिली डुली रेंगना ह तोर। घूमत फिरत मैं हा आयों रानी। कहाँ? ये तोरेच पारा वो। ए मोला मोहि डारे का गा, हिली डुली रेंगना हे तो। मोला मोहि डारे का गा, हिली डुली रेंगना हे तो। लली लली लुगरा तो, पतर पतर कनिहा तो। लली लली लुगरा तो, पतर पतर कनिहा तो। मोला मोहि डारे का गा, हिली डुली रेंगना हे तो। मोला मोहि डारे का गा, हिली डुली रेंगना हे तो। जेठ के महीना। का? ये करेला घाम वो। अइसे का? तोर मया म ये सुमन। का? मोला होगे हे भोरहा वो। ए मोला मोहि डारे का गा, हिली डुली रेंगना हे तो। मोला मोहि डारे का गा, हिली डुली रेंगना हे तो। लली लली लुगरा तो, पतर पतर कनिहा तो। लली लली लुगरा तो, पतर पतर कनिहा तो। मोला मोहि डारे का गा, हिली डुली रेंगना हे तो। मोला मोहि डारे का गा, हिली डुली रेंगना हे तो। मोला मोहि डारे का गा, हिली डुली रेंगना हे तो। मोला मोहि डारे का गा, हिली डुली रेंगना हे तो। अरे लली लली लुगरा तो। चल यार, काय करबो? ए मोर प्रियंका। सामान ह त नी बेचाइस, तेकर ले घर डहर जाबो। चल रे भैया, का या ए मन ला का होगे भैया? एक झन मइनसे नी आय हा, आ ए मन समधी भेंट होथे कि भेंट लागथे कथों। ए जय! हाँ, पटक डारो, पटक डारो। कइसे? तुमन ला कइसे करत हो ए करा? सुनत हस? हाँ, हेलो। अरे, वो टूरी हरे कहिके ना। हाँ। मैं एला गला लगा डरे हँव यार। त ये टूरी धुन टूरा हे? ए साला बन बिलवा मुँह के रे। या। अरे का करबे भाई? कइसे? अतका भीड़ रिहिस हे। हाँ। अरे आधा पाव टूरी ला मैं फ्री म दे देंव। अच्छा। वो टूरी हा आधा पाव के चक्कर में आधा पाव फ्री लेगे। देखेंव टूरी ला, इही हरे कहिके धर डारे रहेंव यार। ये बन कोकोला। तहाँ का? ता रहा तो भैया। कइसे? ते के पइसा के बेचे? अरे झन पूछ, आधा पाव चक्कर में आधा पाव फ्री। अउ ते के पइसा के बेचे? नी बनिस। नी बेचे? मोरो गए। अब मोला झन पूछ भैया। कइसे होगे? मोर सामान ला पटक दिस। या, मतलब खतम होगे। नहीं बनी। यहाँ। त कइसे बनही? हमन तो इहाँ लड़ई खेले आहन कस बरोबर चिल्लात हन। सही बात हे। त पहिली के सियान मन काय कहे हे? काय कहे? अरे शब्द संभाले बोलिए। अरे शब्द के हाथ न पाँव। एक शब्द औषधि करे, एक शब्द करे घाव। अगर भैया मस्त अपन वाणी रूपी स्वर में कहते नहीं तो हाँ। काबर नहीं, ले दीदी हो बतासा ले लो, ले भैया हो लासा ले लो, त काबर नहीं लेती जी? प्रेम पूरा में सब लेथे, अउ हमन तो इहाँ लड़ई खेलत के बतासा ले। सही बात हे भाई। मार नहीं खाबो। अरे ऊंच मुंह आ कथे, ऊंच मुंह जा कथे जी। अच्छा वाणी से बोलते हैं तो ये दशा नहीं होती। बता ना भैया। सही बात। हम जात हन भैया, काली ले हम अलग सामान बेचबो अलग जगह जाके। अरे मोर तो अब्बड़ कीमती के भैया, मोला जाना हे। महूँ जात हँव रे भैया, महूँ जाना हे। हाँ संगवारी हो, ए तो रिहिस हे झलकी, ए झलकी में कोई टूटी होइस होही, कोई भूल होइस होही, अपन बच्चा समझ के माफ करिहव। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।